काई सोचतो रतो ना। हा। मोठा खाली फूल फेकरे, 10 रुपयाचा काय काढा होता, चॉकलेट पिसा। अरे वा। वही रेगेच काय होतं। हा, मा आवनी आहे, चाटून दोन गोदडी। हा, चाटूनी मा। माटीरो चाटेरो नाळी, माटीरो ठोकेरो नाळी। हा। ए, वाते काई? देख, अन का, मा, का मारी याडी से, आप मार देख एक धर्म छ। भेने सेर यत्री, याडी सेर यत्री कन मर्यादिन चमकन बोल रो छु। अरे हिजडा, अरे बायला। वगाड मुंडेर खानदानेर छ तार बाई। बगर डुकरी वा। ए, ई पत्ती किरा? हा। ओ काळ कदगी, ओ काळ। बोलेनी। ओ रोडे पर डांबर घाले वा। कोण? डांबरेच रे मुंडे। कदगी हो? कद घेऊन को आहे? अरे कुपारी। रे, चाट। येर घरेन गयो याडी मत देखे ना, जना येराडी येरा पे ना, छेळीर दोटी माहिती दकाळायचे मत। काका छेळीर दोटी माई। का रे, घरे म समज रो, अब छोरी देखेन गेचू म, आ घरेर माई दकाळी, आज घरे बेटी वेणो, हाई करतो नी, नया कपडा, नया pant, belt, bag, tip top ना मला। देखू तो ये हनो। गोदडी घाल मेले, गोदडी। काय करीची आता? रमराडी मराबत सवार मेले मन केरी। गोदडी माई, गोदडी लायची बेदडी। ए, लट्टा चेंज होते ती लायची। लट्टा का, लट्टा? इंगडी गणती बेटी ती छेळी। हा काय? जना कचा, क्या टूटाई ये गोदडी माई। बेटा, 20 रुपया दिनो। मने 20 दिनो, 40 वेगे। नाम काय रे? निकेश, देख कतरा शोक छो। आंग भजन शिकेवाळो तोय हो। हा, तोन मालम छे, छिचाबर घण खिलाडी छो। हा? ओ काई केरे जिनो रवडा कन्ना हम ये आया। ए, सामळ, उनो रवडा वडा घरेम सोगे, फिर भी सारी रात देख कतरा भजनेन खुश कर रे जाडी सास। सवालन मार कानेम के गो। काय? बे तम चाट रे छो, गोदडीम घालन कूट रे छो, हम कन्ना तमारा वडा वेगा, कन्ना गोदडीम सोया के रे। ए, छिचाबर के नानी के सके? ए, तुम्हारा हरू किए काय रे भाई? ए, मन किया कोनी करे तो? मारसा वोट घाले ना कोनी के दिनो रे। हनु के रे छिचाबर लाज कर रे छ। हा? जरे सर। हा। ए सारू कच। अरे बाबा। अजी काई के छोरी रे ना, ए कलागो, म छु रे, जरा तारो संसार छ। काई करे तू नरी तोय म करलन खालू छु। अन तू 6-6 महिना रगो तोय। तांडरी नरी तोय नलान रांदलू, तांडरी नरी तोय बाटी करलू, तांडरी नरी तोय कपड़ा धोलू। पूरे? घणा बदमाश याडी, मार नाम कचरो, मार नाम। मार नाम कचरो। कचरो घरेर माई झाड़ झाड़न तुड़ जाणो भांडी। येर नाम भांडी जेडी। कन्ने म पडेरो छोडू नी, येर कड़काई तोडेरो छोडू नी। अब्बा। पण भांडेर नी भांडी। से चित्रम चादरी का झाड़ झाड़न। हा? देख, खरेदी करन करार गोट then agreement करन लाई चुकन। तराड़ी तरफ काई कर देना के खतम। ए, कुई करन खोए बावड़ी पेला निकल के लत्ती मारो तो कड़े पे। हानो काय? हा। ये माटी ये मगनो ते चोराए जा। छोरू तार घाघर री टोराया। माटी मगनो। वो हनु का बिस्कुट? या। ए! जाना। कोण कमत? ई नर काई छोरी ये देते कोनी मग। काका, धर्मातीच ऊ छकेरी ताटली आईच मार घरे। पहिला ऊ काय काय किदोच गडबड ना मन गळ घालो। रे, एक बात को। मायर बात छ, अनु केरोच गेल गलत सोच मत। खरो खरो जण तुम्हार ढाल्याती येती कोनी। तुम्हार तांडे ढाल्या। ए, हनु मत कर। आणि हनु हसाडनो, लोकून खुश करनो, जोड केवढी गद्दा अडणारे, जोडणारे। दोय ती दोय असे जळणारे। काका? अरे, वो ढाल्या ठोळी मागे ना मारकन लांग घाल घ्यायचे। हा कोनी? पकड ठोळी कुठं पडा जायचं नाही मारकन। एम ई केवाळचं घागरे डोर मारकन छोडो, तार कोनी छोडो मग। कोण व्यक्ती तू? अरे वा। आई व्यक्ती छोरी वेला। भजन। वाय वा। भजन बोलेरो खाला माटीन। हावे। भ्या, हा। करणीना सुरेश राठोड, ऊ भी 50 रुपया देछ। प्रकाश चव्हाण, बडगे तांडेती सामोर भ्या, अतरा भारी भजन, कतरा भारी हसोड बारे नहीं हसोड के जाने ना, 100 रुपया दिनके हार्दिक वंदन।